पन्नो आकल सिविल डिफेंस ऑर्गेनाइजेशन सखर पारां सिविल डिफेंस जे आलमी ॾिहाड़ जे हवाले सां सिविल डिफेंस ऑफिस खां एडिशनल कंट्रोलर अमीरुद्दीन अब्बासी ऐं डिप्टी चीफ वार्डन डॉक्टर सईद अहवान की क़यादत में वॉक कढी वई। अवामी आगाही जा हैंड बिल विरहाया विया। स्कूल जे शागिर्दनि खे तरबियत ॾिनी वई। हिन मौक़े ते डिप्टी चीफ वार्डन डॉक्टर सईद अहवान चयो त मुल्की हालतुनि खे नज़र में रखंदे हर फ़र्द खे सिविल डिफेंस जी तरबियत हासिल करणु घुरिजे। सिविल डिफेंस प्यारे मुल्क पाकिस्तान जी ख़िदमत जो बहितरीन प्लेटफॉर्म आहे। नौजवान मर्द ऐं औरतूं इन में शामिल थियनि, जिते पाक फ़ौज जी ज़िम्मेवारी आहे मुल्क ऐं क़ौम लाइ, जॾहिं त शहरी बचाव जी ज़िम्मेवारी शहर जे माण्हुनि जी आहे। हिफ़ाज़ती उपाउनि ते अमल करणु नुक़सान खां बचण जो बहितरीन ज़रियो आहे। अमन जे वक़्त में सिविल डिफेंस लाइ रज़ाकार पैदा कया था। उन्हनि खे सिविल डिफेंस में तरबियत ॾियो। इहो मक़सदु आहे त रोज़मर्रा जे हादसनि, कुदरती आफ़तुनि या इंसानी पैदा थियल आफ़तुनि बाबति तरबियत याफ़्ता माण्हू तयारु करे ऐं जंग जे वक़्त में सिविल डिफेंस पंहिंजी फ़ौज ऐं अवाम सां गॾिजी बाहमी ताउन सां जंग खटण जो जज़्बो पैदा करे थो। अचो त सिविल डिफेंस में शामिल थी वञूं, जेको ख़िदमत ऐं इबादत आहे। रज़ाकारनि जो फ़र्ज़ सिर्फ़ु एमरजेंसी जी सूरत में हूंदो आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।